आपणे बोलणेम, नोकरीवाळे बोलणेम कतरा फरक रच। घणो फरक छ रे। कतरा फरक छ? हा, घणो फरक छ। हीळो बोलच। नोकरीवाळो चलेगो ड्यूटी पर। हा, हा। साहेबन सोईतीज खपकाई फोन। वा। हॅलो। हॅलो। कनाशी आओ छो तम? हा। मिठो दाग बोलच। कनाशी आओ छो तम? वा, वा। पछ हायनू के साहेब काई खायेन लावच काई कम? हावनी रे। खायेन लावच काई कम? हा, खूप लावच। साहेब बुमला। बुमला न साहेब बम। वा, वा, वा। हानूच। हावनी। बोले कनती मळच। मळच। बंजारा में एक हुन की याडी। भाई वा, बोल भाई। राजू हाजुरी जोत जगाडी। आज देशे माई जय जयकार सासुके। बंजाराम एक हुन की याडी आई। बंजाराम। वा, वा, वा। कोनी काई? हाव रे। नाईक साहेब, राजू हाजून जन्म दिनी रे। जरूर दिनी रे। नाईक साहेबेन? हा, जन्म बाबा साहेबेन जन्म दिनी। हावनी। बालबच्चा छेईचा। छेनी, छेनी, छेनी। फुलसिंग नायकेन? हाव। बालबच्चा छेईचा। वा भाई। पण उंदून हा, हा। जन्मेन घाली सेवाभायान। जन्मेन घाली। जन्मेन घाली। हाव। नाईक साहेबेन? जन्मेन घाली। शिवाजी राजान? जन्मेन घाली। आपण जन्मेन आयेचा। आये वेचा आपण। आपण आये वेचा। हा, हा। उंदून जन्मेन घाली। वा, वा। का की ये देशेर रक्षण करेवाळ लोक छ। हाव रे। नाईक साहेबेन? हा, हा। जन्मेन घाली। जा, शाबास। कोनी काई? हावनी। बालबच्चा छेईचा। छेनी, छेनी। फुलसिंग नायकेन। हाव। हुनी याडीन। हाव। वेंडे नाही बेटेर। वा, वा। पण विचार किदे। काई? आपण काशी हाव। पौरा छ कराव। शाबास, शाबास। पौरा छ। छ, छ। अन पौरान जावा। हावनी। चले गे दोई जणा, चैत्र महिना उंधाळेरो दन छ। वा, वा। अन दोईयेन चले गे, वारी पगेती बगर ते चपलेरी करेच। हा, हा। अन बामणलाल महाजेर मंदिरे गे। अन बापून केला, बापू, हा, हा। सारी वातेती समाधान छ। हावनी। पण फक्त मन बेटा छेईचा। छेनी रे। जना बामणलाल को, हे फुला, हा, हा। काई बेटा मांगीच का, तोन तो बेटा असे वाळ छ। हा, चांदा सूर्या नाही। जता चांदा सूर्या छ। हा, वत्ताणी उंदूर नाम छ। वत्ताणी उंदूरो नाम रेवाळो छ। हा, हा, हा। कारण वो आयो, हा, हा। जना समाजेन ज्ञान मळो, ज्ञान। ए अज्ञानी समाजेन कुण दिनो ज्ञान रे। ए बलावाळो वसंता जरा। ए बोल। ए भिया, ए अज्ञानी समाजेन कुण दिनो ज्ञान रे। ए होरकार वेते घर, होरकार वेते घर, बरसात तू कर, पूर माई जाऊ कर, थपक्या रोऊ कर, न हुबे बाटी खाऊ कर। असे वेते हमारे बाप दादा महाल हो। ए अज्ञानी समाजेन कुण दिनो। होरकार वेते घर। बरसाते म चू कर। पूर माई जाऊ कर। बाल बच्चा रोऊ कर। हुबेज बाटी खाऊ कर। वा, वा, वा। आसो समाज रे हमारो। हावनी। जना, हा, हा। अनाजेर वेती तुटी। अनाजेर वेती तुटी, भाजी घालन खादे बाटी। बोल भाई बोल। आधी रात याडी उठी, सारी रात पिशी घटी, दिल दुखा बोटी बोटी, दळियाती भरते ते थाटी। आज समाज खाये लागो तरीवाळो माल रे। ए रे अज्ञानी समाजेन कुण दिनो। अनाजेर तुटी र, भाजी घालून खावाळ गोरमाटी आता विय कोनी, विय एकादी कोई समजा। विय नी। वो वय माई विय भा। हा, हा। भाजी खावाळ लोक। हा। अरे गहू मळो कोनी समाजेन खायेन आपणे। कोनी मळो रे। उ जऊ गहू मळ। हा, हा। उई बी। हाव नी। खालदे काई कच संडासेन गे तो माते भाटा मेवला, अतरा दशा वेती। वा, वा। अनाजेर दुष्काळ र नी। हाव नी। कोनी काई? हा। उसना लावजो को खुट जाव। खुट जाव। उसना लावजो को खुट जाव। हा, शाबास। काई करिये पछ? हाव। उसनारो याटो खुट। ए उसनारो याटो खुट, भुके सो कटकट। सरात सरा कुट, सरा लाव पोट पोट, सरात सरा कुट। असे वेते बाप दादा माई हाल हो। उसनारो आटो खुट, सरा पोट पोट लाव। वा, वा। आपणो समाज असा दशा माईती निकळो होच। हाव नी। ढेर शूरवीर र। छ रे। पण समाजेर इतिहास समाजेन दकाळे कोनीच। हा, हा। जना। हा, हाव नी। आपणो समाज चोरी करेवाळो। अरे बाबा। चोरी म्हणजे कशेर? कशे नाव घालू रुये, समाजेर? सरार। के दे नी? हा, पण दशा माईती भार लायच नी। हा, बरे। ओरो गुण गारेचा नी आपण। वा भाई वा। जना। ठीक गारो बाबा। चोरी कर। हा, वा। एक जागे काय बापे नाम सोंग्या आणि बेटा नाम मंग्या। मंग्या। दोई मा बेटा चले गे। चले गे, चले गे। पटल्यार रुई लाय। हा, धंदो धुंदरो। धंदो। हा। घर भर मेले रुयेती। शाबास। घर भर मेले। शेजारी पेटे शेजारी पेट काटरो। हा बा। हिंदू अतरा रू कत्ती येगो। कत्ती येगो, हा। इसोईती चले गो पोलीस स्टेशन के दिनो। हा, के दिनो। काय के लागो ते सोम्यान मंग्या के लागो, कापूस साहेब चोरू चोरू आणतान घर भरलं के लागो। शाबास। हा? हा बरे। लगा दिने। लगा दिने लुडी। पोलीस वाळा आगे पण डोकरी हुशार। हा बा। डोकरी केती ती। मातेवान रे बाई। डोकरी क मालकेन। हा, हा। काई जर वेगो, हा बा। मग घटी पिशिव, हा, पर गीत घटी गीत काई लिहू के लागो। हा, पर ध्यान करो। वो ध्यान देरन वोती टळ जारो। हा बा। देख हमा डोकरी माते मारी भेजो। शाबास। पण ये चले गे। चले गे। माते पर रुये रिपोर्ट येच। हा। पोलीस वाळो दरवाजा मा आवगो। बाप बेटा चले आरे। बाप बेटा उठती पोटे लेणार रुयेरी। हा। पण डोकरीन कळगो पोलीस। आवगेच। आवगोच। हा। घटी मेल दिनी। हा। पोलीस न हुबरो। हा, आणि गीत सुरू किदी। हा। काई की? काई की रे? झीर मीर झीर मीर घटी पिसू मारू रे। झीर मीर झीर मीर घटी पिसू मारू रे। हो। बाप कच, बेटा, बेटा, हा। तारी याडी काई केरी छ सांभळ केला। सांभळ केला, ध्यान दे। जन काई की आजी? हा। ए बाई मारो मारू शिकारी ना गोजाए। ए बाई मारो मारू शिकारी ना गोजाया। सांभळ गो, बाप सांभळ गो बेटा। हा, हा। पोटे हेट्टे केलाव। मेल केलाव। अन पोलीस वाळेन आपण बात कळेनी। हा, बनी। पोलीस वाळ काई कच? हा, और दादी, और ले। तुम्हारा गाना तो बहुत अच्छा है। और ले। और लेव ना। हा, बनी। अब देख, पोलिसेन वात कळरी कोनी। कोनी रे। डोकरी पडदेम खप करी। हा। अन पोलिसेन क दादी, हा। और लेव। हा, तुम्हारा गाना बहुत, पची बहुत अच्छा काई किदी? डोकरी आजी दुसरो गीत लिदी। काई की? काई की? काई? ए मारू रे मारू, गती जरा विसा तो सांभाळ रे सारे। ए मारू रे मारू, गती जरा विसा तो सांभाळ रे सारे। सांभळ गे। हा। हा। पोलीस वाळेन वात कोनी कळी। कोनी कळी रे। उभो जेरो। हाव। दादी, हाव। क्या गाना अच्छा है। और लेकरा। वा, वा। ये तो ओळख लिदे। ओळख लिदे। आपणे घर काहीतरी घोळ छ। खरंच, हा। हा। पछ की डोकरी। काय की? काळी टोपी वाळो ना खाकी चड्डी वाळो रे। काळी टोपी वाळो ना खाकी चड्डी वाळो रे। बाप ओळख बेटा, हाव रे। आपणे घर पोलीस छ केलागो। अच्छा, अच्छा, अच्छा। पण ये पोलिसन कळो कोनी घेतलान। घेतलान कळेनी। काळी टोपी वाळो, खाकी चड्डी वाळो, डोकरी के दिनी की देर माई। नाचो लागरो। पण असो पडदो मारी। हा। काई लाये व्यो तो परज बाळो रे। काई लाये व्यो तो परज बाळो रे। हो, आवडी संस्कृती हमारी डोकरीरे गिदेर माई छ। हाव रे। ओरे ढावळेम ताकद छ। छ, छ, छ। ओरे गिदेर माई ताकद छ। हाव रे। कोनी काई? हा। अन वो, हाव। वो गीत हमारे शास्त्रेर माई वाते माई पडदे नाक दिने लोक इतिहासेर माई। शाबास। कवडी डोकरी? हा, वो फायदो लेल दे लोक। फायदो लेल दी। हाव। कोनी काई करण? हा, हा। थोडा दने सारू जत्रा भराई छ। रंगे रंगेरी दकाने आता। चार दने सारू हाटडी भराई छ। चार दने सारू हाटडी भराई। तीन दने सारू जत्रा भराई। ए, आपण मंदिर, आपण पुजारी, या तो रेणू फुला। छेनी भरोसो वड जाय तोता, आने धनेन देखन मत डुला। फुक मारन तळवा मेल, नागे नाही मत डुला। ए वजा बाकी हसाब यात साई। चार दने सारू जत्रा भराई छ। आपण मंदिर, आपण पुजारी, आचो रेणू फुल। हा। छेनी भरोसो वड जाय तोता। नागे नाही मत देखन डुल। नागे नाही मत भुल। हा। कोनी काई? वा, वा। ए भिया, वजा बाकी आता एका हाताने कर, हा, हा, भर। दुसऱ्या हाताने भर। शाबास। बडे भागेती मणक्या जलम, मणक्या ना मळो। ए भिया, ए बडे भागेती मणक्या जलम, मणक्या ना मळो। वा, वा। 14 वीर्य सूर्य कटाव, सूर्यार काळो, या सूर्यार काळो। ई धन संपत्ती मान बडाई। ई धन संपत्ती मान बडाई। पेटे मनावता काळो रे, पेटे मनावता काळो। ई आत्मा अमर शेरे माई। सारू हाटडी भराई। हो। बडे भागेती मनक्या जलम, मनक्या नज मळो। वा, वा। 14 वीर्य, हा, हा। सूर्य कटाव, सूर्यार काळो भिया, सूर्यार काळो। अरे वा, वा। ई धन संपत्ती मान बडाई, पेटेम लावच काळो। वा, वा, वा। पेटेम काळो लावच। अरे। सोनो चांदी गोक मेलो जकोण लार रे वाळो। हा, वा। आत्मा अमर शेरे माई छ। हा, रंगे रंगेरी दुकान ओ माई छ। रंगे रंगे दुकाने भियाव। हा। आयचा? अरे। चले जायवाळ छा। शाबास। आता रेन कोनी आयचा। कोनी रे। कोनी काई? हा। देखो, हा। मशीनेर गॅरंटी छ। अच्छा, अच्छा, अच्छा। मशीनेर? गॅरंटी छ 12 महिना। बिगड गी सदरच। हा, सदरच। पण येर गॅरंटी कती छेनी, कती। छेनी। वसुधा वैजनाथ पवार, वडवळ तांडा। नानार कवी लेणु केन 100 रुपया दिनी। हा। दुसरो कमल दासू राठोड, सेवादास नगर, वडीती 21 रुपया। मग गंगाराम हरिबा चव्हाण, नाईक नगर उदगीर, 21 रुपया। धन्य। ये दिने एके हातीती सेवाभाया अवधुरे संसार में शुक्र काढ आणि वो नानार लडी देणु करतानी, लडी सुरुवात करणो। आज नानार लडी भगवान आडे जमदार साहेब काई? हमारो हिंगोली वाळो। कच्चो दकाळो हमेन खाली। हमेन दकाळो कच्चो। मोटो जमाई ओरसाऊन 201 रुपया। तर धन्य सेवाभाया ओरे संसारे में शुक्र। कोनी काई? वा वा, हमारो हमेन भूषण छोरो। ये सभा बेटीचा रे, सभा बेटीचा। गणगोत बेटे सगा सेवायोचा। भारत मेरो गुरुजी कथा गोसा। भारत मेरो गुरुजी। काई को भजन? सभा बेटीच रे, सभा बेटीच। कोनी काई? गणगोत आयच सगा सेण बेटेच। वा, वा। 12 दनेरो गुरुजी। कत गोच। कत गोच। हा। अबाल कोनी मनक्या। हवे, हवे। अबाल महाराज कोनी हमारो। केलागो, केलागो। कोनी काई? हवे। आपणेन दिखाई नी। दिखाई नी रे। उ सेन देखच। हा, हा। कोनी काई? हा, बा। कारण सभा बेटी रे, सभा बेटी। गुरुजी कत गो। मेहनत करना पोसो दसना। आणि एक बेटा पाच छोरीना। तेनी कमी कोनी पडे दिनो भेना सभा। पाची छोरीरो बाबाला कत गो। अरे देखा बातो ना कुणसे रूपेती। आज फुटू दिखाव बळा उदबती। बोलरो कोनी मुंडेती रा। एक छोरारो बापा कत गो। आज फुटू दिखावरेच। उदबत्ती बळरी भिया। वा, वा, वा। उदबत्ती बळरीच। हा रे। दखाई नी। हा, दिखाई नी। मुंडेती बोले नी। हा, बोले नी। चलेगो। चलेगो। कुडी माईती आत्मा चलेगो। हा बरे। आत्मा अमर छ पट्या। अच्छा, अच्छा, अच्छा। छत्रेती कटेनी, मारीती मरेनी, पाणीती भिजाईनी। हा बे। ओन काई छेनी। छेनी, छेनी। कुडीन छोडन चलो जाव तू। हा बे। हा, जोड छेनी हो। हा। कुडी माईती आत्मा निकळगो। निकळगो। खोका ठालो रेगो। हा बे। पण हा, हा। आज दिखाई नी। दिखाई नी रे। सारी दुनिया दिखावच। हा। पण बापू दिखाई नी, बापू। दिखाई नी। कारण आणि एकलो जा बेटा तारो कर हळ हळ। नाती पोतेरो बाप करतो तो संभाळ। अब कुणसे रूपेती हाक मारो रा। पाची जमाईरो ससारो कत गो। ऐनी रे हळहळ किदी देवी। हाव नी। पण हा, हा। आजेरो कार्य असो छ कसो रे? की बाप दिखाय वाळो छेई। हा, हाव नी। अब कुणसे रूपेती बलाया ओन? हाव। आपण कनाई बलाया, हा, हा। तो लाभे वाळो छेई। छेनी, छेनी, छेनी। बापू, हो। आज चलेगो। चलेगो रे। ई दुःख तमेनच कोनी, हा, हा। सेनच छ। छ, छ नी। केनी झोळीम सवार छ, हा, हा। केनी पोळी खराव छ, वा, वा। केनी अधोगती। हाव। जन्म सिरेल छ। हा, मरण आडमदिडम छ। मरण आडमदिडम छ। हाव नी। कई जाग जकोण देखरे छा हम। हा, हा। आ किती देखरे छा? दादा। आवडाक, आवडाक, हा। बालबच्चा फलत्याम थोडं जोड तुट जारो छ। हाव नी। जवान मनक्या मर जारे छ। वा, वा, वा। छोरी लार रे जारी छ। बाद बाद व्यसने कररे छ लोक, हाव रे। कंडेल पीन मर जारे छ। वा भाई। पछी कहा? हा। ई कहा वेरो समाजेर माई? हाव रे। ई हमेन समाजेन कळरो कोनी। कोनी रे। हमेन हिरस आई छ। हावा। ई माटी कमारो छ, आपण कमाणो। शाबास। एकेमेकेर देखन आंग बळणो। हावनी। अरे धन, हावा। धन आजन सवार छ, सवार छेई। छेनी, छेनी। कारण हा, हा। एकेमेकेरो देखन आंग बळो सजना, पण एक कडो रे मारो। एकेमेकेरो देखन आंग बळो। ए ध्यानेम रकाडो भिया बाई, ई संपत्ती आज छ, सवार छेई। दन बितावणे किरमाई। हा, हा। तम काई सेवेन पिसाला दिने तो यूट्यूब का जाची आप सारी मलके माई। बोल भाई रो। मत हाते अधिकार जोरे रे रो। भाई भाई कनाई मत लडो। ओ, आज संपत्ती छ, सवार छेई। छेनी, छेनी। छ काई? हा, हा। ध्यानेम रकाडो। हवे। भियाव, ओय। अतराच कोनी रे। हव रे। खळो ई छ। हा, हा। ए समाजेर माई। वा भाई। आपणे समाजेम बळाबळी घणी वेगी। घणी छ नी। और भजन्या माई वेगी छ। हव रे। गोविंद महाराज नु बोल दिनो, तू नु बोल। हा, हा। अन लोक मिठो दाक सांभळ रे। सांभळ रे छ नी। मिठो दाक सांभळ रे, पण भजन्या बिगडे क लोक बिगडे बा? भजन्या बिगडे, लोक कोनी बिगडे। हा? लोक कोनी बिगडे, भजन्या। अरे लोक बोला रे छ नी। हाव रे, बस तम कसे बोल रे छो? हा? तम कसे काई बोलो? जीवतो एक दन विये मरदा। हा, हा। जनजागृती ए गामेम करदा। ओ भाई ओ। काढन फेक दारे अंधश्रद्धा। हा। आचे विचारे लोकुर माते भरदा। ओ भाई ओ। मत हाते अधिकार दोरे रे रो। भाई भाई कनाई मत लडो। ए छच्या रेणु व्यसन मुक्ती। वाते न करी जाय झुकती झुकती। वा भाई, वा, वा, वा। बोल भाई। एक कैकेर असी वेगीच फजिती। वा पठे। अन कैकेन मिठो बोलन, कैकेन काढे झोकेती। नसाबे मन वावो मत बोलो सजना। एकेमेकेरो देखन आंग बळो। छचार व्यसन मुक्ती रेयच्या। हावनी। एक का रखाडी जाय। वा भाई वा वा। ए भिया। तांडेरो एक का रेयच्या। हाव रे। कोनी काई? हावनी। तांडेरो एक का रेयच्या, घरे घरे मेका रेयच्या। शाबास, शाबास। हा, बाई भियारो एक मतरो रेयच्या। जरूर रेयच्या रे। छचार सांभळीच्या। हाव। पण आजकाल छचार बिगड गे राम भाऊ। वा रे वा। आवडाके छोरान एक झापट मारे की जो म मरत जाऊं चुकेरो। हाव रे। केम फरक पड गोई? हा। केम फरक पडो? खाणे पिणे। खाणे पिणे फरक पडगो। हावनी। आवडाकेन मार तू। वा। हमारा ती एक छोरा मरगो हानू। हावनी। शब्देतीच मरगो, बापेर धाकेतीच मरगो। वा, वा, वा। असो एक कारण। हा, हा। जय देव, जय देव, कलिया कसो। सावरण वेरो जतीसो। आतेती समाज व्यसने फसो। जय देव, जय देव, जय। आतेती समाज। ए, पेनार काळेर असे मोटियारा। मुठे बताव वायार वात। असे मोटियार। वटान गुणी मेरे ढोरू पर। हे दही दुधेर भारी वेतो तो जोर, जय देव, जय देव, जय। ए अबेर जवानेर बावडी कालूच। तीन छोरा वेर बाद फुटी मुच। कुकर समाज दिल्ली न पूछ। खजियार जलमच वांदर रीच, जय देव, जय देव, जय। हे। ए पेनार लोक वाया करली दे घर। तांबुरो मांडवा घाले थंडोगार। समधी सगा सेण दोई हाट कर। करना के घोटान माई गोट कर। जय देव, जय देव, जय। ए पेनार लोक वाया करली दे घर। तांबुरो मांडवा घाल थंडोगार। समधी सगा सेण दोई हाट कर। करना के घोटान माई गोट कर। जय देव, जय देव। हो, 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 हो। माय उलू उलू, बाप उलू उलू, लेकरू काय हत्तीचा पिलू होईल काय? कोनी, कोनी, कोनी। बी काय? हा, वेनी। खाणे पिळेला जीवन जगत। उंदराचे पेनारो लोक। हा, हा। ए डोकरा कन अबई गुणी वटाळ तू। हा, अबई वटान मेलदस। तू वटायची काही 50 किलो। 25 किलो उपडी। अरे पेना एक मणेरो 12 पालीरो पोता वटान घरेम फेक दा। हा। आब आवगी थैली। 25 किलोरी। वही उपडरी कोनी। हा, हा। धणी गोळा दोई वटान फेक रे। हा, रे। दोई तरी उपडरी कोनी। उपडरी कोनी। अब आत्यान काही 20 किलो रावच। 10 किलो रावच को। 10 किलो वटावच केन मला। हाव नी। असो जमानो वेगो भिया। अरे। जेर सारू। हा। छोरी जब जारो। काय हो? छोरी जब जारो वाता कानेमा भरो रे। जारो वाते कानेमा भरो रे। ओ, म नवीन पिढीन के सारू आयचू। हा, वरे सारू आयची तू। छोरी जब जारो वात। ध्यानेम भरो रे। कानेम भरो रे। हा। कुळे उमरेम वाया। मत करो रे। मत करो रे। हा। कुळे उमरेम वाया यो आळे हाल कुचो आपणे म। का, का, का। छोरी जब जारो वाते कानेम भरो रे। छोरी जब जारो वाते कानेम भरो रे। अर 15 वर्षेर छोरा भडा आकी करत बांग। याडी बापेन मुंडेती वाया मांग। वसेल सच्चारांग गोदडी माई हांग। ठाले पाले दवाखाना मत भरो रे। छोरी जब जारो वाते काने भरो रे। ए भिया, 15 वर्ष छोरा बापेन मुंडेती वाया मांगरो छ। हा, हा। जमानो उसो वेगो छ। अरे बाबा। भजन को? हा। 15 वर्षेर छोरा भडा आकी करो बांग। ए याडी बापेन मुंडेती वाया मांग। वसेर छचारा गोदडी मांग। ठाले पाले घर घर मत फरो रे। जब जारो वाते काने। पेना सीजर हुए काई? हा। हुए? कोनी। हमारी याडी जत कामेन जाव। माता भेने, हाव। कामेन जाव। हाव। वतच बाल बच्चा चढना की रे। हाव रे। हाव। और साहब, हा, वतच चढ, हा, एक भजन रे बोल। हा, वतच चढना की। हा। काई ना हमार पेनार साधन। हाव रे। डीजे वाळ बाई हुई। वा, वा। की गाडी बसारन दबालाय। दबालाय। येगो बाल बच्चा। अब हा। 52,000 लागतात। शाबास। सोनोग्राफीले 73,000 गेले। वा रे बाबा। आणि लेकरू झाला। हा। ते विकतच पडला आम्हाला। हाव नी। कोनी काई? हा। कारण हा। 20 वर्षेर परचाय वायार सला। रोग पीडा बीमारी आव कोनी बला। काळ खराब आयो, चालरेच बरची भाला। एक दन वेई जाय वाघ वाघणेर पिलपिला। ए यासी वाते सदाई लेरो रे। थोरी समजारो वाते काने मा भरो। छोरानच काई कोचो? हमार सम छोरी वशी वेगी साहब। मुंडेती वाया मांगे लागी। हाव, हाव। छोरी बी न समजन वेई जाय तानी। मुंडेती केई जाय वाया कोनी कोनी। समेतीच वचिये देशेर बानी। बावडी बणाव जर झांसी की रानी। बोल भाई, बोल भाई, बोला। एक कांटारो कोनी समाज वेगो बेरो रे। छोरी समजारो वाता। अतरा बोलतो ह्यो धावते घर माई।